ये वीडियो हमारी प्यारी सी सब्सक्राइबर शबाना को डेडिकेट की जाती है। सुनो, क्यों सोचते हो कि अल्लाह वाकिफ़ नहीं तुम्हारे दर्द से? वो तो जो आंसू आप बहा नहीं पाते उसकी वजह भी जानता है। वो कुन कहता है और अंधेरे रास्ते मौजज़ों से रोशन हो जाते हैं। और सुनो, तुम जिस तरह के हालात से गुजर रही हो वो सब देख रहा है। वो तुम्हारा सब्र भी देख रहा है और तुम्हारा इंतज़ार भी खाली नहीं लौटाएगा। जो उसकी मान कर उसकी तरफ चलता है वो उनकी झोली भरता है, मायूस नहीं लौटाता। और देखना, एक वक्त आएगा आपकी सब दुआएं ऐसे अचानक कबूल हो जाएंगी कि आप खुशी से रो जाएंगे। और क्या पता वो दिन आने ही वाला हो, इंशाल्लाह। और सुनो, जो कहानी अल्लाह के सपुर्द की जाती है वो कहानी का इख्तिताम कभी उदास नहीं होता। जैसे उसकी मसलहतें समझना तुम्हारे बस की बात नहीं, बिल्कुल वैसे ही उसने तुम्हारी मदद के वसीले भी वहाँ से बना रखे हैं जो तुम्हारी समझ से बाहर हैं। जब अल्लाह पाक तुम्हें आजमाइश के इस मकाम पर ले आता है जहाँ तुम्हारा सब्र हद से गुज़र जाता है, तब वो तुम्हारे लिए नामुमकिन से मोजज़े फरमाता है। और वो तो तुमसे इतनी मोहब्बत करता है कि वो तुम्हें आजमाइश में डालता ही तब है जब तुम किसी ऐसी चीज़ की जानिब भागते हो जो तुम्हारे लिए बुरी होती है। और फिर वो तुम्हें दुआओं की मोहलत देता है ताकि तुम अपनी उस मनपसंद चीज़ को जिसे तुमसे दूर किया गया है अपने हक़ में बेहतर बना सको। वो तो इतना मेहरबान है कि वो अपना फ़ैसला तुम पर मुसल्लत ही नहीं करता। वो तो इख्तिताम तक तुम्हारी सदा का इंतज़ार करता है कि कब तुम उसे पकारो और वो तुम्हारा नसीब बदल दे। जिसने अब तक संभाले रखा है वो आगे भी तुम्हें संभाल लेगा। और जो वक़्त ने तुमसे छीन लिया है अल्लाह पाक तुम्हें हर वो चीज़ वापस लुटा देगा। इस आजमाइश के बाद तुम्हारे लिए कबूलियत का वो मकाम है जहाँ मांगने से पहले ही अता कर दिया जाएगा। अल्लाह बहुत जल्द तुम्हारी चाहत को राहत बनाकर तुम्हारे करीब ले आएगा। और याद रखो, अल्लाह की मदद तब तुम तक आती है जब कबूलियत का तसव्वुर करना भी नामुमकिन हो जाता है। और सुनो, सजदे से सर उठाते ही तुम्हारी सारी दुआएं कबूल हो गईं तो क्या करोगे? इसलिए हिम्मत मत हारो, अल्लाह जल्द सारी दुआएं कबूल करेगा, इंशाल्लाह। और सुनो, एक दवा से आजमाइश मोजज़ों में बदल जाती है, तो तुम फिर मांगना ना छोड़ देना। यकीन रखना, वसवसों को ख़ुद पर हावी ना होने देना, अल्लाह ज़रूर कुन फरमाएगा। और अल्लाह की रज़ा हासिल करने का सबसे बेहतरीन रास्ता नेकी और दुआ है। और जब आप दिल की गहराई से अल्लाह से मदद मांगते हैं तो वो आपके लिए आसानियाँ पैदा करता है। सब्र और शुक्रगुजारी वो दो रास्ते हैं जो आपको अल्लाह की रहमत के करीब ले जाते हैं। अल्लाह हमें हमेशा हमारी कोशिशों का बेहतरीन सिला देता है। ये सिला दुनिया में भी मिलता है और आखिरत में भी मिलेगा। और कई तो ऐसे भी हैं जो दोनों जगह बुलंद मर्तबा पाएंगे। और जानती हो, तुम्हारी कहानी अब इसलिए यहाँ पर रुक गई है क्योंकि अल्लाह पाक रास्ता बना रहा है। बेफिक्र रहो, तुम्हारा मामला अल्लाह के सुपुर्द है। वो बस तुम्हारा सब्र आजमा रहा है ताकि उसका आखिरी किनारा मोजज़ों से मिल जाए। और जिन रास्तों से अल्लाह तुम्हें गुजार रहा है और दुआओं का मुसलसल तुम्हारे होठों की तस्बीह बन जाना, इस बात का इशारा है कि तुम्हारी दुआ सुन ली गई है। बहुत जल्द अल्लाह पाक तुम्हारी ज़िंदगी में बहारें ला रहा है। तो फिर मुस्कुराओ, क्योंकि तुम्हारी तकदीर तुम्हारे रब ने लिखी है। तो फिर डर कैसा? जो भी होगा कमाल होगा, ना उसमें ज़वाल होगा ना कोई सवाल होगा। बस सब कुछ बेमिसाल होगा और तुम्हारी हर दुआ का जवाब उसका कुन होगा, इंशाल्लाह। देखो, अल्लाह बस आजमा रहा है तुम्हें, वो सज़ा नहीं दे रहा, बस आजमा रहा है। तुम्हें रास्ते बदल बदल कर तुम्हारी ही पसंद तक ले जाया जा रहा है। तुम सब्र करो, क्योंकि आजमाए गए हो तो नवाजे भी जाओगे, इंशाल्लाह। तो फिर मुबारक हो, अल्लाह की तरफ से मोजज़ात बस अब जल्द ही तुम्हें नसीब हो जाएंगे, इंशाल्लाह। और देखो, वो तो रहमान है, रहीम है, उसके लिए भला कुछ नामुमकिन है क्या? वो तुम्हारी दुआएं अनकरीब कबूल फरमा देगा। और फिर तुम अपनी हर आजमाइश, हर तकलीफ़ भूल जाओगे। क्या पता तुम्हारी ये आखिरी आजमाइश हो।
ہو سکتا ہے وہ تمہیں بہترین اجر سے نوازنے والا ہو۔ بس تمہارے اچھے دن آنے والے ہیں جو نہیں بدلیں گے، معجزے ہونے والے ہیں۔ اللہ کی ذات سے اچھا گمان رکھو، اور دیکھو جو دروازہ آپ کو ابھی نظر بھی نہیں آ رہا، وہ دروازہ یوں اچانک ظاہر ہوگا کہ اس وقت آپ کے اور اس دروازے کے درمیان ایک قدم کا فاصلہ بھی نہیں ہوگا، اور آپ کو تب سمجھ آئے گی کہ آنکھ بند کر کے سامنے کچھ نظر نہ آتے ہوئے بھی جو آپ اللہ پر توکل کر کے مسلسل چل رہے تھے، وہ راستہ اسی دروازے کی طرف آ رہا تھا، کہ جو دروازہ عین آخری لمحے ظاہر ہوگا اور پھر آپ کی آنکھوں کے سامنے کھلے گا۔ اور سنو، وہ دروازہ کھلنے کے بعد آپ مکمل مطمئن ہو جائیں گے۔ اور پتہ ہے علم الیقین کیا ہے؟ جب دماغ کی رگیں 100 طرح کی الجھنوں میں ہوں اور اسباب کی جگہ سوال کا نشان آ جائے، اس وقت اس بات پر یقین رکھنا کہ اگر اللہ چاہے تو آگ جلا نہیں سکتی، سمندر ڈبو نہیں سکتا، مچھلی نگلنے کے باوجود ہضم نہیں کر سکتی، اور سمندر 2 حصوں میں بٹ جائے گا اور راستہ دیکھے گا۔ اور یاد رکھو، اس انتظار کے بعد تمہارے لیے وہی سب کچھ ہے جس کے لیے تم ابھی رو کر دعائیں مانگتے ہو۔ اور دیکھو، یہ ویڈیو اللہ کی طرف سے تمہارے سامنے آئی ہے۔ اللہ نے ارادہ کر لیا ہے، تمہیں اب نواز دیا جائے گا۔ یقین رکھو، آمین کہنا مت بھولیے گا۔ اور سنو، قسمت کے فیصلے کو مت دیکھو، بس اپنے سجدے طویل کر لو، اپنی دعاؤں میں تڑپ پیدا کر لو، اور یقین پختہ کرو، اور بس کہو، جس سے مانگا ہے وہ خالی ہاتھ بھیجنے والی ہستی نہیں ہے۔ اگر مجھے خالی ہاتھ بھیجنا ہوتا تو اپنے در پر نہ لے کر آتا۔ سنو، تمہارا یقین تمہیں ہر چیز دلا سکتا ہے، وہ بھی جس کا لوگ کہتے ہیں تمہیں نہیں ملے گا۔ اور پھر اللہ کی تسلی بھی کتنی پیاری ہوتی ہے نا۔ اپنے رب کی خاطر صبر کر جا، بے شک تو ہماری نظروں میں رہتے ہیں۔ اور یاد رکھنا، اللہ کسی کو بھی اس کی ہمت سے زیادہ نہیں آزماتے۔ تو سنو، آزمائش تو تمہیں اللہ کے قریب کرنے آئی ہے۔ وہ دیکھنا چاہتا ہے کہ تکلیف میں تم کسی اور کی بجائے اس کے پاس آتے ہو یا نہیں، تم اس پر ٹرسٹ کرتے ہو یا نہیں۔ اور دیکھو، اللہ ہر معجزے سے پہلے تم پر آزمائش ضرور بھیجتا ہے۔ تو اگر تم آزمائے جا رہے ہو تو سمجھ جاؤ کوئی بہت بڑی خیر ہونے والی ہے۔ اور سنو، آپ منزل کی بہت قریب ہیں، تھک کر گرنا نہیں، بہت دور پہنچ آئے ہیں آپ، بہت مشکل راستے طے کر لیے ہیں آپ نے۔ یہ سب آسان نہیں تھا، مگر آپ نے اللہ پر توکل کر کے جو استقامت دکھائی ہے، یہ ہر کسی کے بس میں نہیں ہوتا۔ یہ اللہ کے منتخب کیے ہوئے لوگوں کا صبر ہوتا ہے، جو گرتے سنبھلتے منزل پا ہی لیتے ہیں۔ آپ بھی پائیں گے انشاءاللہ۔ اور ہاں، کبھی کبھی آسمان کی طرف دیکھ کر دل سے کہہ دیا کریں کہ یا اللہ، میں تجھ سے بہت محبت کرتی ہوں، میں دنیا کی رنگینیوں میں مگن ہو کر اپنے آپ کو کھونا نہیں چاہتی، میرے اللہ مجھے تھام کے رکھنا، اللہ آپ ہی میرا کل اثاثہ ہے۔